शुणी पारिल ना मो परिचय मो हूँ कौशल राज्यर महामंत्री तरुणांक कुमार नाम मोर प्रदीप। बस प्रदीप बस आउ किसी शुणा चाहूनी तुम हो मो पितार गोटे बेदरीखिया मंदिर पुआ मु तुमको भल पाई पारिबिनी फेर जाओ प्रदीप तुम फेर जाओ मुझे भल पाई पारिबिनी पारिबिनी पारिबिनी। तुलसी आलो ए तुम्हें कौन सब कहि जाउछ तुलसी तुम्हें मो सहित थट्टा करिछ ना कह तुलसी तुम मो सहित थट्टा करिछ ना प्रदीप ना मु तुम सहित थट्टा करनी मु सहित कहूची तुम हो मो पितार गोटे बेदरीखिया मंदिर पुआ आउ मु जने हूँ राजा झील जने मंदिर पुआ सहित प्रेम संभव नुहे प्रदीप नुहे तुम फेर जाओ प्रदीप तुम फेर जाओ। कहीं तुम्हें मत भल पाई पारबनी आम परा दुहे दुही को कथा दे भल पाऊँ आउ तुम्हें से सब भूली जाए कहूच मु तुमको भल पाई पारि कहीं तुलसी कहीं तुम्हें मत भल पाई पारबनी कहीं ना तुम हो मंत्री पुआ तुलसी आउ बहुत राजा झील सहित जड़े मंत्री पुआर प्रेम संपर्क नुहे प्रति नुहे आउ मु तुम सहित प्रेम संपर्क रखी लोक हसा को चाहूनी तुम फेरी जाओ प्रदीप तुम फेरी जाओ। किए कहला तुलसी कौ शास्त्र लिखाई जड़े राजा झील सह जड़े मंत्री पुआर प्रेम संभव नुह आलो ए तुलसी तुम्हें सेमती कही मो हृदय को कष्ट दियो ना मु तुमको बहुत भल पाए तुलसी मु तुमको बहुत भल पाए। देखो प्रदीप तुम बोधे रूप सौंदर्य पागल हो सारी पागल के बड़ी कथा मत कहू तुम फेर जाओ कहली ना मु तुमको भल पाई पारिबिनी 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 तुम फेर जाओ। हाँ तुलसी हाँ तुम ठीक कहल तुलसी मु पागल हो सारी केवल केवल तुम प्रेम रे मो पागल हो सारी तुलसी तुमर से गोलाप करी सदस्य मो पागल हो सारी तुलसी पागल तुम्हें सेमती कही मो हृदय को कष्ट दियो ना मु तुम बिना मरी जीवी। देखो प्रदीप तुम सब सीमा अतिक्रम कर सारी मुझे तुम दुस्साहस कथा मो पिता आगे कही दिए ताहले कौन हम जान ना कौन कहल तुलसी तुम पिता जान मत मारी मारी जीवन रू मारिदेवी ना मो मरवा को प्रस्तुत अच्छी तुलसी मो मरवा को प्रस्तुत अच्छी तुलसी निज प्रेम को पाइबा पाई मो मरवा को प्रस्तुत अच्छी तुलसी। आलो ए तुलसी तुलसी तुम्हें मो प्रेम को मानी जाओ ना लो कहीं तुम एमती हो। देखो प्रदीप मु तुमको बारंबार कहवा सत्य मध्य तुम कहीं बुझी जाओ तुम फेर जाओ कहली ना। आलो ए तुलसी मु तुम बिना गोटे मुहूर्त बंची पारिबिनी तुलसी मु तुमको बहुत भल पाए बहुत भल पाए। आलो ए तुलसी मानुची तुलसी मानुची तुम जड़े राजा झील मु जड़े मंत्री को पुओ हेले प्रेम होचे दुई अड़े अक्षर प्रेम ए अड़े अक्षर प्रेम रे केबे पार्थक्य न थाए प्रेम एक एमती पवित्र शब्द प्रेम रे केबे धनी गरीब जाति और जातिर भेदभाव न थाए तुलसी। अरे तुलसी तुम भल पाइबा कौन मिछ आम प्रेम संपर्क कौन मिछ मते मंत्री पुआ भाभी सतारे मते घृणा करुछ तुमर से मिठा उठार मिठा कथा ताहा पुणी कौन मिछ कुह तुलसी कुह। हाँ प्रदीप सब मिछा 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 सब मिछा तुम मोटा दूर जाओ कलकत्ता में छाए थी सपना भी मिछा प्रेम एठी मिछा पुणी अभिनय मिछा
হায় নিজকু পচারে প্রশ্ন ইয়ে কেমিতি কামিছা প্রেম হায় নিজকু পচারে প্রশ্ন ইয়ে কেমিতি কামিছা প্রেম সবু লাগুছি মিছ সম্পর্ক তুমি ছয়েঠি সপন বিমিছ প্রেম এঠি মিছ পুরি অভিনয় মিছ ବୁଝିଗଲି ତୁଳସୀ ତୁମ ପ୍ରେମକୁ ମୁଁ ବୁଝିଗଲି ତୁଳସୀ ସମସ୍ତେ ଦୁନିଆରେ ପ୍ରେମ କରନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କ ହୃଦୟରେ ଭଲ ପାଇବା ଅଛି ହେଲେ ତାଙ୍କ ଭଲ ପାଇବାରେ କୌଣସି ପାର୍ଥକ୍ୟ ନଥାଏ ତୁଳସୀ ତାଙ୍କ ଭଲ ପାଇବାରେ କୌଣସି ପ୍ରଶ୍ନ ଚିହ୍ନ ନାହିଁ ତୁଳସୀ ତୁମେ ମଧ୍ୟ ଏ ଦୁନିଆ ଭିତରୁ ଗୋଟାଏ ପ୍ରେମ କରୁଥିବା ମଣିଷ ତୁମ ପ୍ରେମରେ ପାର୍ଥକ୍ୟ ଅଛି ତୁମ ପ୍ରେମରେ ପ୍ରଶ୍ନ ଚିହ୍ନ ଅଛି କାହିଁକି ଜାଣିଛ ତୁଳସୀ କାହିଁକି ତୁମ ପ୍ରେମ ମିଛ କାହିଁକି ତୁମ ଭଲ ପାଇବା ମିଛ ମିଛ ଅଭିନୟ କରୁଥିଲା ଭଲ ପାଇବାର ମିଛ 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 ହଁ ପ୍ରଦୀପ ହଁ ତମେ ଯାହା ବୁଝିବାର ଅଛି ବୁଝି ନିଅ ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ପାରିବିନି ତୁମେ ଏଠୁ ଫେରି ଯାଅ ସତରେ ତୁମେ ସତରେ ପାଗଳ ହୋଇଯାଇଛ କ'ଣ ତୁମେ ଏଠୁ ଫେରି ଯାଉ ନା ଆରେ ତୁଳସୀ ତମେ ସେମିତି କହି ମୋ ହୃଦୟକୁ କଷ୍ଟ ଦିଅ ନା ଏ ପ୍ରଦୀପ ଜଲି ଜଲି ପାଉଁଶ ହେଇଯିବ ତୁଳସୀ ଜଲି ଜଲି ପାଉଁଶ ହେଇଯିବ ଆଲୋ ଏ ତୁଳସୀ ତୁଳସୀ ବାସେ জলে প্রদীপ জলিବାକୁ দিও না রূপে তোর মন লাখিছি মানে যাও না বিনা বল মু পা উচিত তেলো মনা তু করোনা আরে আসম না
ତତେ ଦେଇଛି ଆଲୋ ରାଜନନ୍ଦିନୀ ସାଥି ତୁ ମୋ ମନର ମନ ତତେ ଦେଇଛି ଆଲୋ ରାଜନନ୍ଦିନୀ ସାଥି ତୁ ମୋ ମନର ଅଣିଆ ହୁଅନି ହିରେ ଶଙ୍କର ଜନା ଭଲ ମୁଁ ପାଉଛି ତତେ ମନ ତୁ କରୁନା ପ୍ରେମ ମୁଁ କରୁଛି ତତେ ମନ ତୁ କରୁନା ତୁଳସୀ ବାସରେ ଚଲେ ପାଖୁ ଦିଅ ନା ରୂପେ ତୋ ମନ ଲାଗେ ମାନି ଯାଅ ବିନା ଭଲ ମୁଁ ପାଉଛି ତତେ ମନ ତୁ କରୁନା ପ୍ରେମ ମୁଁ କରୁଛି ତତେ ମନ ତୁ କରୁନା হ্যালো সাংমানে সাদরে লো সেই দিনে তো সাদর পাগল হয়ে যাইছিল আরে সাথ মু বুঝাই বুঝাই থাকি কলনি লো আরে বলো মানে তোমা মানে সেই বীরকু এঠার বিদ্যার্থী দেখাই দিলো ঠিক আছে লো ঠিক আছে রে সাক্ষী হ্যালো হ্যাঁ আরে মন্ত্রী পুয়া আরে কোন হলা তুমি পাগলଙ୍କ পরি কଥାবাର୍ତ୍ତା ହଉଛ କଣ ପାଇଁ ଆରେ ସଖୀ ସହଚରୀ ମାନେ ମତେ କାହିଁକି ତମେ ମାନେ ପାଗଳ କହୁଛ ମ ଆରେ ତମର ସେଇ ଅଧିକାର ନାହିଁ ଲୋ ଆମ ବାପା ନା ତୁମକୁ ଭଲ ପାଆନ୍ତିନି ମ ତମେ ଠାରୁ ଚାଲି ଯା ଆରେ ସଖୀ ସହଚରୀ ମାନେ ମତେ ଏଠୁ ଫେରି ଯିବା ପାଇଁ କହୁଛ କଣ ପାଇଁ ଯଦି ମୁଁ ଏଠୁ ନ ଗଲି ତମେ ମାନେ କଣ କରିବ ଲୋ କଣ କରିବୁ ଦେଖିବା ଦେଖିବା ଆଲେ ଭଉଣୀ ଦେଖେଇ ଦେବାଲୋ ଏ ପାଖକୁ ଆସ ପାଖକୁ ଯିବି ଆରେ ମୁଁ ମଧ୍ୟ ଡରିବା ଲୋକ ନୁହଁ ମ ଆସ ତମକୁ ନା ଧକ୍କା ମାରିକି ବାହାର କରିଦେବ ଆଲେ ଆପା হ্যালো ଲାଗିରେ ବିରାତି ଆଠା হ্যালো নীল নয়নী নবীন নীল নয়নী নবীন নীল নয়নী নবীন মান করনা মানি চলো দিদির সেবা দির আলো ময়না মানি চলো যারে এ পিলা ফেরি যারে হাইলো রূপসী নাগরী
ଆଲେ ଆପା ଆପା ହ୍ୟାଲୋ ଆମେ ନା ସେ ପ୍ରେମ ପାଗଲକୁ ଜମାଳି ସମ୍ଭାଳି ପାରୁନି ସଦରେ ଲୋ ଆଲେ ଆପା ହଁ ଏଥର ତମେ ହିଁ ତାଙ୍କୁ ସମ୍ଭାଳିଲ ମୁଁ ହିଁ ସମ୍ଭାଳିବି ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଆରେ ବୋଲ ମାନେ ତୁମେ ସମସ୍ତେ ଯାଇକି ସେଇ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଅପେକ୍ଷିତ ରୁହଲୋ ঠিক আছে লো ମୁଁ ସେ ପ୍ରେମ ପାଗଳକୁ ପ୍ରେମର ଅସଲ ମଜା ଚଖେଇକି ଆସୁଛି ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ନା ঠিক আছে লো ତୁମେ ମାନେ ଯା ସେଇ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଅପେକ୍ଷାରେ ରହିବଲୋ ଠିକ ଅଛି ରେ ସାକ୍ଷୀ ଆସୁନା ଆରେ ପ୍ରଦୀପ ସତରେ କଣ ତମେ ମତେ ଏତେ ଭଲ ପାଉଛ ଆଲୋ ଏ ତୁଳସୀ ହଁ ମୁଁ ନା ତୁମକୁ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଛି ସତରେ ପ୍ରଦୀପ ମୁଁ ଆଜି ଯାଏ ଜମାରୁ ଜାଣିନଥିଲି ତମେ ମତେ ଏତେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ସତରେ ପ୍ରଦୀପ ତମେ ଆଜି ପ୍ରେମର ପରୀକ୍ଷାରେ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହୋଇସାରିଛ ଆଉ ମୁଁ ତମକୁ ଗୋଟିଏ ଉପହାର ଦେବାକୁ ମଧ୍ୟ ଚାହୁଁଛି ଏ ତୁଳସୀ ହଁ ବର୍ତ୍ତମାନ ତୁମେ ଠିକ ବୁଝିପାରିଛ ତୁଳସୀ ମୁଁ ତୁମକୁ କେତେ ଭଲ ପାଉଛି ଆଲୋ ଏ ତୁଳସୀ ତମେ ଆଉ ବିଳମ୍ବ ନ କରି ତମର ସେଇ ପ୍ରେମର ଉପହାରଟା ମତେ ଦେଇଦିଅ ତୁଳସୀ ତମର ସେଇ ପ୍ରେମର ଉପହାରଟା ମତେ ଦେଇଦିଅ ସତରେ ପ୍ରଦୀପ ହଁ ତୁଳସୀ ନିଶ୍ଚୟ ଦେବି ହେଲେ ଦେବା ପୂର୍ବରୁ ମୋର ଗୋଟିଏ ସର୍ତ୍ତ ଅଛି ସର୍ତ୍ତ ଅଛି ହଁ ପ୍ରଦୀପ କି ସର୍ତ୍ତ ଅଛି ତୁଳସୀ ମୁଁ ତୁମ ସବୁ ସର୍ତ୍ତରେ ମୁଁ ରାଜି ଅଛି କୁହ ସତରେ ପ୍ରଦୀପ ପ୍ରଦୀପ ହଁ। ମୁଁ ତୁମକୁ ଉପହାର ଦେବା ସମୟରେ ତମକୁ ତମ ଦୁଇ ହସ୍ତରେ ଦୁଇ ନୟନକୁ ବନ୍ଦ କରିବାକୁ ପଡ଼ିବ କଣ କହିଲ ତୁମେ ବନ୍ଦ କରିବ ନା ମତେ ମୋ ଆଖିକୁ ବନ୍ଦ କରିବାକୁ ପଡିବ ହଁ ପ୍ରଦୀପ ତାପରେ ହିଁ ମୁଁ ଉପହାରଟା ଦେବି ଯଦି ତୁମେ ଚାଲିଗଲ ଏଠୁ ନା ନା ଜମାରୁ ଯିବିନି ଆରେ ଉପହାରଟା ଦେବି ପରା ତେବେ ଠିକ ଅଛି ତୁଳସୀ ମୁଁ ବେନିନାନକୁ ବନ୍ଦ କରିଦଉଛି ତମର ସେଇ ପ୍ରେମର ଉପହାରଟା ମତେ ଦେଇଦେବ ସତରେ ପ୍ରଦୀପ ହଁ ତୁଳସୀ ତାହେଲେ ତୁମେ ସେ ଉପହାର ନେବା ପାଇଁ ରାଜି ଅଛ ହଁ ତୁଳସୀ ତାହେଲେ ସେଇ ପ୍ରେମର ଉପହାରଟା ମତେ ଦେଇଦିଅ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ପ୍ରଦୀପ ଆଲୋ ଦିଅ ନାଲୋ ଠିକ ଅଛି ପ୍ରଦୀପ ତୁଳସୀ ଆଲୋ ଏ ତୁଳସୀ ଆରେ ପ୍ରେମର ଉପହାରଟା ମତେ ଦିଅ ନା ତୁଳସୀ ଆରେ ଦିଅ ନାଲୋ ବାବା ଦଉଛି ଆଉ ଅଳ୍ପ ସମୟ ରହିଯାଉ ନା ତେବେ ଠିକ ଅଛି ତୁଳସୀ ଦିଅ ଦଉଛି ଦଉଛି ହଉ ଆଲୋ ଦିଅ ନାଲୋ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ପ୍ରଦୀପ ଏଥର ତୁମ ଉପହାରଟା ନିଅ ତେବେ ଦିଅ ସତରେ ପ୍ରଦୀପ ଉପହାରଟା ନେବ ପରା ଆଲୋ ହଁ ଆଲୋ ଦିଅ ନା ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ପ୍ରଦୀପ ଉପହାରଟା ନିଅ ପ୍ରଦୀପ ନିଅ ଆଲୋ ଠିକ ଅଛି ଦିଅ ও
दिए प्रतारणा जणे अजणकु एठी करे केते घृणा ओढ़े अखाड़ा दिए प्रतारणा जणे अजणकु एठी करे केते घृणा लुहरे लुहरे प्रदीप जलुछि प्रेमर नियारे भिजी जाए आखि लुहरे लुहरे कांदी कांदी खाली झराए लुह तुलसी बास जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुम्हें कौन बोलो तुलसी दिला ना तुम भल पाइबार उपहार मत प्रेमर उपहार कही मो गालरे चापुड़ा मारी चली गल तुलसी चापुड़ा मारी चली गल मु तुमको मो जीवन ठू अधिक भल पाऊली हेले तुम्हें मो भल पाइबा को बुझी न पारी मो छलटा प्रेम करी मो गालरे चापुड़ा मारी चली गल तुम्हें सीना चली जाई खुशी रे रही पारिबो हेले प्रदीप तमर से छलटा प्रेम प्रतारणा रे छटपट छटपट मरिबो आउ जते दिन पर्यंत ए प्रदीप जलुथिब प्रदीप रो आलोक रे तुम दुनिया आलोकित हब आज मु कहूँ तुलसी तुलसी बासरे चले प्रदीप निज मना करे निजर विपद हुए बदले भाग्य निज मना करे निजर विपद हुए बदले भाग्य हृदय যন্ত্রণা সহিত পারিব কিয়ে জানিথিলা কেমিতিকা হব হৃদয় যন্ত্রণা সহিত পারিব কিয়ে জানিথিলা কেমিতিকা হব অমানিয়া এটি আখির লুহ तुलसी बासरे जले